ٹنڈو رحیم خان में नई गाज तबाही मचाए छड़ी। नई जो पानी समूरे काछे में दाखिल, काछे में सैलाबी सूरत-हाल। छन्नी रोड मुकम्मल तौर पानी हेठ अची वियो, केतरी पुलियूं लुढ़ी वयूं। सवी माण्हू नई जे सैलाबी पानी में फाथल। नई गाज जो सैलाबी पानी सवे ॻोठनि खे ॿोड़ण बाद छन्नी शहर में दाखिल थी वियो, जॾहिं त काछे जे समूरनि ॻोठनि जो ज़िलई हेडक्वार्टर सां राब्तो पिणु कटियल। इलाइक़े में खुराक जी खोट जो ख़दशो। ॻोठाणनि जो सिंध हुकूमत ऐं आर्मी चीफ खां मदद जी अपील।